Good morning. Takheli misanam kana mayam gi channel sida taram nokseri ngasi je no recipe ma puna no video puna mayam phom da laksere mayam ngasi de thongdoi se mayam ngasi de uti thongmani mayam thongdoi se uti thongbo je mayam na pura mi ayam na share tawnare ko ado khoi gi tripura ram gi oina aham bani ena ai channel da uti thongbo se ai thagat ba तो बस इधर उठी थोंगे थांगल लगे मैं याम असिदा आई मोटर उटी दने सी मोटर जे मंगन उटी ना ख्वाइदे हावरे बादो आई सी मोटर उटी थोंगे तो इनी मैं याम सिदा मोटर से ले तिंग नगरा उठां तिंगम बनी सिदा इसिंग थांगल ले अदो अतोप मचा दु येंगजी केके हापतोय नो आइदो इगे मोटर से मंगन दाम जोगे फजना जोगे हापतोय जोगे हवाई जहाज चले येंबदने सुम मैम सुम कुकर थोंब उईको अदई कुकर थोंदे कुकर पाथेब हेक्ता पाथबद नुआइतेब अदु हेना बाजाखरे फेंब खुटपा चामथोपा अदु सुम खांगदो सुम थोंगे मैम असे पाथरजु खांगदो दिने पाथदेब खांगदो थोंगने मैम कदम चनिनो सिदा लेरे मैम असिदा उसोय लेरेबा आइदि उटीजे उसोय जाबदा बोटी चानिंगदेबा उसोय न खरा नमगने नम हापगा हावरे दुना सिदा उसोय लेरे मैम अदैदि सिदना चेंखुम मकोक लेरे फजाद्रा मैम नहान चेंखुम मकोक इनो इरोन गिबदो अदुगे लेमहोबा चेंखुमनी अदैदि सिदना लेरे थेबुंग मरु खरा खोंग थमजारे मैम अबाथबीगे लेरे दिने हावदेबा अबाथबीगा अमता लेत्रे अबाथबी हापरो दुना पान मनाव अनि खक लेरमी ngana चमथोंग थोंगरागा लेमहोबा पान मनाव अनि खक लेरे देसिदना मैम असि सुगारगने मना मुसिनबने उतिजिगा हापतोयनि मैम अदुगेगिदि सिदना लेरे सिदा लेरे सजना मना लेरे सजना मना से हापतोयनि मैम अदु येंगमुनरजि एगी कनो सिजुने सिदा सगले एगी मोटर से आई हुजी हापचलगे कनो गाकसे सि हापचलगे मुको लो हापचंदोराबन चेंगुसिना मोटरसिना ने मंगनसिना मुलकपदने कनो गासे लोइना मुंदोइना मुक्ता से लोइना हापचलगे दिने उसोइना खर नमगने तीजा हावरे उसोइना खर नमना हापे खजामना हापेबा उसो यावदा बोती चानिंगदेबा अदर मचन सुरगने उती फंग उसोय फंगगा तदुगता उती से चानिंग हापचले मैम असि फुटलगे असि थुम हापचलनी हापलेरगा थुमगा सोडागने सोडागा हापचलनी असि फुटकी जनो हाख मैम सगले एगी गनजे ए थुम हापचलगे यांग मुन्नबा दैदि कनो चंगनबा मैम थुम जे खय येन हापिउ केनो आइदि केनो हापक्तोइने सोडा हापक्तोइने नने सोडा जी याकपनिना अगर थुम जे खय येन हापिउ तवबुदि उति थोंबा हिदि हैतबा मैतै ओइरदि हैतबा अमता यावरमगै अइना मु नौना ताकपिबगी दरकार लेत्रे हाइतारे अदु खुथोंदो मानरमदबसु याइको मफमगी खुथोंग हाइतारे चाखुममंगे खुथोंगममनिको मिममंगी टेस्ट मममनि अदुना अइगी अइना थोंजबा ममंगदा मयाम दउचबनि अइ हुजि सोडा हापचलगे सोडा जे खरा ngana हापत्रदिने खजांग हापिबा मरमदि खजांगना मुन्नबगी हापचले सोडा जे खरा ngana हापत्रदि मत सोडा नमनमिबा सिगो सोडा हे हापगा पाखलैसे असि पाखलकपसिन तल्लिबने उटिगी अदुना इना खांगजिगे ओरदि पाखलाजुने अदु बनेम थगी अमुका इसि कोंगोन ने लथोके तन मना इसि कोंगोन जे उरगा सी सावहलगे हुजी मरक सी कोंगोनजे लथोकपिगे तल्ले कोंगोनजे उरगने कम तौ
ꯑꯩꯒꯤ ꯃꯣꯇꯣꯔꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯃꯨꯜꯂꯛꯑꯦ ꯌꯦꯡꯁꯦ ꯑꯃꯈꯛ ꯃꯦꯠꯅ ꯃꯣꯇꯣꯔꯁꯦ ꯃꯨꯜꯂꯕꯅꯤꯅ ꯑꯇꯩꯁꯤꯁꯨ ꯃꯨꯜꯂꯝꯃꯅꯤ ꯑꯃꯈꯛ ꯃꯦꯠꯅ ꯌꯦꯡꯁꯦꯕ ꯑꯗꯨꯒ ꯃꯌꯥꯝ ꯃꯨꯜꯂꯦ ꯃꯣꯇꯣꯔ ꯃꯨꯜꯂꯕꯅꯤꯅ ꯑꯇꯩꯁꯤꯁꯨ ꯂꯣꯏꯅ ꯃꯨꯜꯂꯝꯃꯅꯤ ꯑꯩ ꯁꯖꯅꯥ ꯃꯅꯥꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯒꯦ ꯁꯖꯅꯥ ꯃꯅꯥꯁꯦ ꯃꯨꯟꯕ ꯐꯥꯎ ꯑꯗꯩ ꯃꯣꯇꯣꯔꯁꯦ ꯈꯔ ꯒꯣꯂꯤꯕ ꯐꯥꯎꯅꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯤ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯔꯁꯤ ꯐꯨꯠꯂꯁꯤ ꯈꯔꯗꯤ ꯋꯥꯠꯂꯤꯕ ꯃꯣꯇꯣꯔꯗ ꯃꯨꯜꯂꯁꯨ ꯃꯁꯥꯅ ꯄꯠꯊꯕ ꯍꯥꯏꯕ ꯑꯃ ꯂꯩꯇ꯭ꯔꯅꯦ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯣꯏꯗ꯭ꯔꯤꯕ ꯁꯤꯗꯒꯤ ꯃꯌꯥꯝ ꯁꯣꯛꯀꯤꯅꯤꯁꯤꯅ ꯏꯁꯤꯡꯁꯦ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯇꯛꯑꯒ ꯍꯥꯞꯄꯅꯤ ꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯦ ꯌꯦꯅꯝ ꯂꯩꯔꯦ ꯃꯣꯔꯣꯛ ꯀꯪꯕ ꯇꯦꯖꯄꯠꯇꯥ ꯑꯗꯩ ꯁꯤꯗꯅ ꯄꯥꯁꯐꯣꯔꯟꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯁꯤꯗꯅ ꯂꯦꯕꯨ ꯃꯅꯥꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯂꯦꯕꯨ ꯃꯅꯥ ꯑꯗꯩ ꯁꯤꯡ ꯃꯅꯥꯁꯨ ꯈꯛꯇꯪꯅꯦ ꯁꯤꯡ ꯃꯅꯥꯁꯨ ꯀꯨꯞꯅ ꯁꯣꯏꯔ ꯍꯥꯞꯀꯅꯦꯕ ꯁꯤꯡ ꯃꯅꯥꯗꯣ ꯑꯩ ꯍꯦꯛꯎꯈꯤꯒꯦ ꯑꯩꯁꯦ ꯁꯤ ꯐꯨꯠꯈꯤꯖꯅꯨ ꯑꯩ ꯁꯣꯝꯗ ꯁꯤꯡ ꯃꯅꯥ ꯍꯦꯛꯎꯈꯤꯒꯦ ꯁꯥ ꯃꯔꯣꯏ ꯍꯥꯞꯄꯗꯤ ꯍꯥꯎꯕꯅꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩꯒꯤ ꯍꯟꯗꯛ ꯁꯥ ꯃꯔꯣꯏꯁꯦ ꯐꯠꯇꯦ ꯁꯥ ꯃꯔꯣꯏꯁꯦ ꯍꯥꯞꯄꯔꯣꯏ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤꯁꯦ ꯑꯩ ꯍꯩꯖꯥꯡꯁꯦ ꯃꯆꯨ ꯐꯖꯔꯦ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯑꯩꯒꯤ ꯍꯩꯖꯥꯡꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯈꯜꯂꯝꯒꯅꯦꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯃꯤ ꯑꯅꯤ ꯈꯛꯇꯪ ꯑꯍꯨꯝ ꯈꯛꯇꯪ ꯑꯗꯨꯒ ꯈꯤꯇꯪ ꯌꯥꯝꯃꯦ ꯍꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯅꯦ ꯚꯔꯥꯗ ꯂꯩꯕ ꯑꯃ ꯃꯆꯥ ꯑꯃꯈꯛ ꯂꯩꯌꯦꯕ ꯎꯇꯤ ꯊꯣꯡꯕ ꯆꯥꯒꯦ ꯎꯇꯤ ꯊꯣꯡꯉꯗꯤ ꯄꯤꯔꯛꯑꯣ ꯍꯥꯏꯁꯤꯅꯅꯦ ꯃꯣꯏ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥꯁꯤꯅ ꯑꯩꯒꯤ ꯎꯇꯤ ꯊꯣꯡꯕꯒꯤ ꯐꯦꯟ ꯍꯥꯏꯁꯦ ꯃꯣꯏꯅꯤ ꯑꯣꯏꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯍꯦꯔꯣꯅ ꯍꯥꯎꯇꯦ ꯍꯥꯏꯔꯁꯨ ꯃꯣꯏ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥꯗꯤ ꯍꯥꯎꯔꯤ ꯍꯥꯏꯅ ꯆꯥꯏꯌꯦꯕ ꯃꯣꯏ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥꯗꯤ ꯇꯦꯡꯀꯣꯠ ꯈꯔ ꯆꯥꯎꯕ ꯑꯃ ꯄꯤꯈꯤꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯤꯇꯪ ꯌꯥꯝꯅ ꯊꯣꯡꯉꯦ ꯎꯇꯤ ꯅꯍꯥꯟꯗꯩ ꯍꯥꯏꯒꯠꯂꯛꯏꯕ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥꯗ ꯎꯇꯤ ꯊꯣꯡꯉꯣ ꯍꯥꯏꯅ ꯆꯥꯅꯤꯡꯉꯦ ꯍꯥꯏꯅ ꯑꯩꯗꯤ ꯎꯇꯤ ꯊꯣꯡꯕꯁꯦ ꯀꯌꯥ ꯍꯩꯅꯗꯦ ꯃꯌꯥꯝ ꯇꯁꯦꯡꯅ ꯍꯥꯏꯔꯗꯤ ꯎꯇꯤ ꯑꯩ ꯁꯨꯡꯆꯥ ꯆꯥꯅꯤꯡꯗꯦꯕ ꯑꯗꯣ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯎꯁꯣꯏꯒ ꯍꯥꯞꯄꯗꯅ ꯅꯣꯡ ꯐꯥꯗꯣꯛ ꯈꯖꯤꯛ ꯈꯔ ꯆꯥꯔꯁꯨ ꯎꯇꯤꯅ ꯑꯩ ꯄꯨꯛ ꯊꯟꯕ ꯉꯝꯗꯦꯕ ꯁꯤꯡꯗꯣ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯊꯝꯕꯗꯣ ꯁꯤ ꯍꯥꯞꯆꯜꯂꯒꯦ ꯑꯩꯒꯤ ꯎꯇꯤꯁꯨ ꯆꯥꯔꯛꯑꯅꯤ ꯁꯣꯛ ꯇꯧꯕ ꯌꯥꯔꯛꯑꯅꯤ ꯃꯤ ꯅꯪꯁꯜꯂꯛꯑꯦꯕ ꯑꯗꯣ ꯃꯣꯇꯣꯔꯁꯤꯁꯨꯅꯦ ꯑꯗꯣ ꯃꯣꯇꯣꯔꯁꯤꯁꯨ ꯃꯊꯟꯇꯅꯦ ꯀꯩ ꯍꯥꯏꯗꯣꯏꯅꯣ ꯁꯤꯁꯦ ꯅꯤꯡꯈꯥꯏꯔꯦ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯑꯩ ꯁꯣꯛ ꯇꯧꯅꯕꯒꯤ ꯇꯧꯈꯠꯂꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯃꯩꯁꯤ ꯈꯥꯡ ꯃꯆꯥꯁꯤꯒꯅꯦ ꯀꯩꯅꯣꯁꯦ ꯉꯧꯔꯒꯅ ꯍꯩꯖꯤꯟꯒꯦꯕ ꯃꯁꯤ ꯀꯅꯥꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯩꯗꯣꯛ ꯍꯩꯖꯤꯟ ꯇꯧ ꯂꯩꯗꯣꯏꯃꯣ ꯁꯤ ꯈꯥꯡ ꯃꯆꯥꯁꯤꯒ ꯀꯩꯅꯣ ꯍꯥꯞꯄꯦ ꯊꯥꯎ ꯍꯥꯞꯄꯦ ꯃꯌꯥꯝ ꯊꯥꯎꯗꯤ ꯁꯥꯔꯛꯑꯕ ꯊꯥꯎ ꯁꯥꯔꯛꯑꯦ ꯃꯌꯥꯝ ꯃꯈꯨ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯣꯔꯣꯛ ꯍꯥꯞꯄꯒꯦ ꯃꯣꯔꯣꯛ ꯑꯇꯦꯛꯄꯗ ꯍꯥꯞꯄꯦ ꯑꯩ ꯁꯤꯡ ꯑꯇꯛꯄꯗꯣ ꯈꯥꯛꯎꯗ꯭ꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯤꯡ ꯑꯇꯛꯄ ꯈꯛꯇꯪꯅꯦ ꯀꯩꯅꯣꯁꯤꯒ ꯁꯣꯛꯁꯤꯒꯅꯦ ꯁꯤ ꯉꯧꯕꯁꯤꯒ ꯍꯥꯞꯄꯗꯤ ꯃꯅꯝ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯅꯤ ꯌꯥꯝꯅ ꯑꯩꯒꯤ ꯄꯥꯁꯐꯣꯔꯟꯗꯨ ꯍꯥꯞꯄꯒꯦ ꯄꯥꯁꯐꯣꯔꯟ ꯑꯁꯣꯝꯗꯗꯤ ꯀꯔꯤ ꯀꯧꯕ ꯈꯪꯗꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯄꯥꯁꯐꯣꯔꯟ ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯆꯜ ꯃꯉꯥꯅꯅꯦ ꯁꯦꯝꯕ ꯀꯩꯅꯣꯅꯦꯕꯁꯦ ꯀꯩ ꯍꯥꯏꯗꯣꯏꯅꯣ ꯁꯤ ꯃꯔꯣꯏꯁꯦ ꯃꯦꯊꯤꯅꯦ ꯖꯤꯔꯥꯅꯦ ꯑꯗꯩꯗꯤ ꯃꯧꯔꯤ ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯐꯧ ꯃꯥꯟꯕꯤꯗꯣ ꯑꯗꯨꯅꯦ ꯑꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯑꯖꯋꯥꯏꯟꯅꯦ ꯑꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯑꯩꯗꯤ ꯁꯤꯗꯅꯦ ꯀꯩꯅꯣ ꯈꯤꯇꯪ ꯍꯥꯞꯄꯤ
Kaya hanggang marujo kita happy ba? Mga sunane. Macam mangana siyem ba kanuni maroy niya kasi. Pasko na ko lunda. Kita na pasko na hayde. Yang kejal lagi. Kejal le. Ini lagi. Mahi jab sare. Sare ini. Kena mana tu hapa ge. Sing mana. Somdane kena magi ne sat hairi ba. Aduna ne makhon ne godok laure masi haurak tingi dai na prabab tau bo je nang haudre dai lebu mana su ne lebu mana su hapage ngahap nen thamage manam je ke tau na bai nen lei de loi dai gi uti thong ba loi de mem mai muthat lage uti mayam ai uti thong chi loi de ai gi hajang chi loi de mayam ai video ji sida sum lo sanjarage ai video chi nungai bi de like share comments to birum faja ba ano bor di ai channel sida subscribe to birum mayam mathagi video da mukto unaraji tata